रहमान रहीम। प्यारे बच्चों अस्सलाम वालेकुम। प्यारे बच्चों, आज के इस छठे वीडियो लेक्चर में मैं अब आपको बरसगीर के मुसलमानों के माशरती और सकाफ़ती हालात के बारे में पढ़ाने जा रही हूँ। आप अपनी किताब के सफ़ा नंबर 5 पर आ जाएँ। प्यारे बच्चों, बरसगीर में के मुसलमानों के माशरती और सकाफ़ती हालात के अलावा मैं इस लेक्चर में आपको इस्लामी रियासत और अक़लियतों के हकूक़ के बारे में और नज़रिए पाकिस्तान से आगाही के बारे में भी पढ़ाऊँगी। पहले हम बरसगीर के मुसलमानों के माशरती और सकाफ़ती हालात के बारे में पढ़ते हैं कि नज़रिए पाकिस्तान एक मखसूस तर्ज़ ज़िंदगी और तहज़ीब व सकाफ़त की दावत देता है। नज़रिए पाकिस्तान, अब नज़रिए पाकिस्तान क्या है? इस्लाम, क्योंकि हमने पाकिस्तान को इस्लाम के नाम पर हासिल किया और यही इसका नज़रिया है। और ये जो इस्लाम है ये हमें एक मखसूस तर्ज़ ज़िंदगी यानी ज़िंदगी गुजारने का एक मखसूस तरीक़ा हमें बताता है। और इस्लामी तहज़ीब व सकाफ़त जो है वो भी मखसूस तहज़ीब व सकाफ़त है और इसकी तरफ हमें ये बुलाता है। यानी पाकिस्तान का जो नज़रिया है वो हमें इस्लामी उसूलों के मुताबिक ज़िंदगी गुजारने की तरह बुलाता है। बिलाशुबा बरसगीर की मुस्लिम तहज़ीब व सकाफ़त पर इस्लाम ने गहरे असरात छोड़े हैं। इस बिलाशुबा यानी इस बात में कोई शक नहीं है बरसगीर की मुस्लिम तहज़ीब व सकाफ़त पर कि बरसगीर में जो मुसलमानों की तहज़ीब और सकाफ़त थी, चूँकि प्यारे बच्चों मुसलमानों ने तकरीबन 1000 साल तक बरसगीर पर हुकूमत की और इसी इस्लाम के नाम की वजह से की, इस्लामी असूलों के तहत उन्होंने यहाँ पर हुकूमत की। इसीलिए इस्लाम ने जो है बरसगीर की जो मुस्लिम तहज़ीब व सकाफ़त है उस पर गहरे असरात मुरतब किए। बरसगीर के मुसलमानों ने मुनफरिद नस्ली तमदनी, तारीख़ी विरसा और जोग्राफियाई माहौल की वजह से भी रवायात ने नशोनुमा पाई। अब देखें कि बरसगीर के जो मुसलमान हैं उनका एक अलग तर्ज़ ज़िंदगी था, इनकी माशरत अलग थी, तारीख़ अलग थी, जोग्राफियाई माहौल यानी जो ज़मीनी माहौल था वो भी, यानी जिस तरीके से वो अपनी ज़िंदगी गुजार रहे थे, इनकी तहज़ीब व सकाफ़त सब कुछ बाकी अक़वाम से मुख्तलिफ था। इसीलिए ये तारीख़ में साथ साथ जो है बढ़ती और फलती फूलती रहीं। ऐसे तमाम तरीके जो इस्लामी तालीमात के ख़िलाफ़ नहीं थे, यानी हम ऐसे तमाम तरीके ज़िंदगी गुजारने के जो तरीके थे जो इस्लाम ने जिस तरह हमें ज़िंदगी गुजारने का तरीका बताया था उसके बरक्स नहीं थे, उसके ख़िलाफ़ नहीं थे। वो यहाँ के मुसलमानों का सकाफ़ती विरसा था और आज भी मौजूद है। तो यानी जिन चीज़ों को उन लोगों ने भी अपनाया वो आज तक वहाँ पर मौजूद है। बरसगीर में दूसरी कौमों के साथ रहकर मुसलमानों ने इस्लाम की सकाफ़ती इक़दार का तहफ़्फ़ुज़ किया। अब बरसगीर में सिर्फ़ एक कौम नहीं, कई अक़वाम का ये मस्कन था बरसगीर। इसमें बहुत सी अक़वाम आबाद थीं, तो उनकी अपने अपने रहन सहन की तहज़ीब और सकाफ़त अपनी अपनी थी। तो उन सब में रह कर मुसलमानों ने अपनी इस्लामी तहज़ीब व सकाफ़त और इस्लामी इक़दार का तहफ़्फ़ुज़ किया और इसे बचा कर रखा। इस्लाम अपनी रूह में एक जमहूरी निज़ाम है। प्यारे बच्चों, पहले भी मैंने आपको बताया था कि जो है इस्लाम में जमहूरियत जो है वो एक अहम मुकाम रखती है और इस्लाम अपनी रूह में एक जमहूरी निज़ाम है। यानी इस्लामी निज़ाम जो है वो एक जमहूरी निज़ाम है। इसमें शोराई तरीके को अहमियत हासिल है। शोराई यानी मशावरत में इसको अहमियत दी जाती है, यानी तमाम लोगों से जो है मशवरा लेकर मुल्क का सियासी निज़ाम चलाया जाता है। इसमें इस मज़हब में हर इंसान को अपनी राय देने का हक़ हासिल है और इस्लाम में कानून की हकमियत को यकीनी बनाना मकसद था। यानी अब इस्लाम में कानून की हकमियत यानी कानून सबसे बालातर है और इसी की हुक्मरानी होनी चाहिए। अब हम ज़ाहिर है चूँकि इस्लामी तरीके से ज़िंदगी गुजारते हैं तो हमें इस्लामी कानून को नाफज करना चाहिए और इसी इस्लामी कानून के तहफ़्फ़ुज़ को यकीनी बनाना चाहिए। प्यारे बच्चों, अब आप अपनी किताब के सफ़ा नंबर 6 पर आ जाएँ कि नज़रिए पाकिस्तान पर अमल करने से ही बरसगीर के मुसलमानों में रवादारी, इंसाफ और जमहूरियत की जड़ें मजबूत हुईं। नज़रिए पाकिस्तान पर अमल करने से यानी इस्लाम के असूलों पर अमल करने से ही मुसलमानों में रवादारी, इंसाफ और जमहूरियत ने जन्म लिया। नज़रिए पाकिस्तान में एक जमहूरियत एक अहम सतून की हैसियत रखती है। अब नज़रिए पाकिस्तान में यानी इस्लाम में जमहूरियत जो है एक अहम सतून की हैसियत इसको हासिल है। अगर जमहूरियत नहीं तो इस्लामी निज़ाम जो है वो डावाडोल हो सकता है। कौमी तामीर नौ का इन्हिसार, मिली जज्बों की आबियारी। कौमी तामीर नौ यानी कौम को नए सिरे से तामीर करना और इसका जो दारोमदार है मिली जज्बों को परवान चढ़ाने में, जमहूरियत की कामयाबी में
اور اسلام سے وابستگی پر ہے، اور ان سب کا جو دار و مدار ہے وہ اسلام سے جڑے رہنے پر ہے۔ پیارے بچوں، برصغیر میں کئی زبانیں بولنے والے مسلمان رہتے تھے، یعنی کسی ایک زبان سے تعلق نہیں تھا ان کا، کوئی عربی بولتا تھا، کوئی فارسی، کوئی اردو، اس طرح ان کی ثقافتیں، روایتیں، نسلیں اور سماجی ماحول مختلف تھے۔ اس طرح ان کی ثقافت بھی جو ہے وہ ایک دوسرے سے مختلف تھی، رہنے سہنے کے طریقے، ان کی تاریخ اور ان کی نسلیں اور معاشرتی جو ماحول تھا وہ ایک دوسرے سے الگ تھا، اور رنگوں میں بھی یکسانیت نہیں تھی، یعنی کوئی گورے رنگ کا تھا، کوئی کالے رنگ کا تھا، کوئی گندمی رنگ کا تھا، کوئی سرخ، اور اس طرح دین اسلام ہی وہ واحد طاقت تھی جو تمام مسلمانوں کو ایک قوم کے سانچے میں ڈھالے ہوئے تھی۔ اب دین اسلام جو ہے وہ ایک واحد چیز تھی جو تمام مسلمانوں کو ایک جگہ اس نے یکجا کیا ہوا تھا، اور تمام مسلمان ایک جگہ پر اکٹھے تھے۔ اسلام کی روح سے مسلمان کا بھائی ہے، یعنی اسلام کے مطابق اگر ہم دیکھیں تو تمام مسلمان چاہے وہ دنیا کے کسی بھی کونے میں رہتے ہوں وہ ہمارے بھائی ہیں، کیونکہ حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے بھی یہی فرمایا ہے کہ مسلمان کا بھائی ہے، وہ اس سے کسی قسم کی کوئی خیانت نہ کرے۔ اور مسلمان ہمیشہ اپنی پہچان اور مذہب کے حوالے سے کراتے تھے، اور مسلمان چاہے دنیا کے کسی بھی کونے میں چلے جائیں ان کی شناخت جو ہے وہ اسلام کے حوالے سے ہی ہوگی۔ علامہ اقبال نے مذہبی بنیادوں پر زور دیا اور کہا کہ مسلمان دین اسلام کی وجہ سے ایک ملت ہیں۔ علامہ اقبال نے بھی یہی بات فرمائی ہے کہ تمام مسلمان جو ہیں وہ صرف اسلام کی وجہ سے ایک قوم ہے، چاہے وہ دنیا کے کسی بھی کونے میں رہتے ہوں، اور ان کی قوت کا انحصار اسلام پر ہے، اور ان کی جو طاقت ہے اس کا دار و مدار بھی اسلام پر ہے۔ انہوں نے مسلم ملت کی اساس کے حوالے سے حقیقی تصور اپنے اشعار میں یوں پیش کیا۔ پیارے بچوں، چونکہ علامہ اقبال ہمارے قومی شاعر ہیں، اس لیے انہوں نے جو مسلم ملت کی جو بنیاد ہے اس کے حوالے سے جو تصور پیش کیا وہ اشعار کی صورت میں پیش کیا۔ پہلا ہے کہ اپنی ملت پر قیاس اقوام مغرب سے نہ کر، خاص ہے ترکیب میں قوم رسول ہاشمی۔ پیارے بچوں، یہاں پر اب آپ کو دو باتیں سمجھنی ہیں کہ جو قومیت کی بنیادیں ہیں وہ دو ہیں۔ ایک وہ جو مغربی مفکرین نے، جو مغربی انداز کے سوچنے والے ہیں، مغربی مفکرین نے رکھی ہے، اور دوسری جو حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے رکھی ہے۔ اب مغربی مفکرین نے قوم کی بنیاد کس پر رکھی ہے؟ نسل، زبان اور جغرافیائی حدود پر، لیکن جو حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نے آج سے 1400 سال پہلے جو قومیت کی بنیاد رکھی تھی وہ ایک کلمہ پر رکھی تھی، لا الہ الا اللہ پر۔ تو ہم نے اس چیز کو بھی سمجھنا ہے۔ وہ کہتے ہیں کہ اپنی ملت پر قیاس اقوام مغرب سے نہ کر، یعنی ہم نے اپنی قوم کا موازنہ جو ہے، اس کا جو کمپیریزن ہے وہ ہم نے دوسری جو یورپ کی جو اقوام ہیں یا جو مغربی اقوام ہیں ان سے نہیں کرنا، کیونکہ ہماری قوم کی بنیاد تو حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے 1400 سال پہلے ایک کلمے پر رکھ دی تھی۔ اب ہم نے اسی کو دیکھنا ہے، کیونکہ ایک خاص ہے ترکیب میں قوم رسول ہاشمی صلی اللہ علیہ وآلہ وسلم، یعنی حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس قوم کو ایک خاص طریقے سے بنایا، اور اس کی بنیاد جو ہے وہ ایک کلمے پر رکھی۔ ان کی جمعیت کا ہے ملک و نسب پر انحصار، ان کی یعنی جو مغربی مفکرین ہیں یا جو اسلام سے ہٹ کر ہیں، جو غیر مسلم ہیں، ان کی جمعیت کا مطلب ہوتا ہے ایک جگہ اکٹھا ہو جانا، یعنی ان کا جو اتحاد ہے وہ اس میں ہے وطن، نسل اور خاندان پر، کیونکہ انہوں نے کہا ہے کہ قوم وطن سے بنتی ہے، تو ان کا انحصار اس چیز پر ہے، قوت مذہب سے مستحکم ہے جمعیت تیری، جبکہ مسلمانوں کے ہاں یہ ہے کہ ہمارا چونکہ مذہب اسلام ہے تو ہم سب جو ہے اسی کے نام سے ایک جگہ پر یکجا ہیں، اکٹھے ہیں۔ تو ہم نے یہ دیکھنا ہے کہ ہماری جو قوت کا انحصار ہے وہ ہے اسلام پر۔ کانگریس اور انگریز حکومت کی مشترکہ قوت قائد اعظم اور آل انڈیا مسلم لیگ کے مضبوط ارادوں کی راہ میں رکاوٹ پیدا کر رہی تھی۔ اب کانگریس جو ہندوؤں کی نمائندہ جماعت تھی اور انگریز حکومت، ان کی یعنی دونوں کی یہ کوشش تھی کہ قائد اعظم اور آل انڈیا مسلم لیگ، جو آل انڈیا مسلم لیگ یعنی تمام برصغیر کے رہنے والے مسلمانوں کی واحد نمائندہ جماعت تھی مسلم لیگ، تو ان کے ارادوں میں یہ رکاوٹ پیدا کر رہی تھی، یعنی ان کا ارادہ کیا تھا کہ اب ہم اپنے لیے ایک الگ خطہ حاصل کریں اور وہاں پر اسلامی اصولوں کے مطابق زندگی بسر کریں، لیکن کانگریس اور انگریز حکومت خاص طور پر جو ہندو ہیں وہ یہ نہیں چاہتے تھے کہ ہندوستان کو دو حصوں میں تقسیم کیا جائے۔ قائد اعظم ان دونوں سے
मुसलमानों को आज़ादी दिलाना चाहते थे। अब कायद आज़म इस मौक़िफ़ पर डटे हुए थे कि हम यानी हिंदुस्तान को 2 हिस्सों में तकसीम किया जाए, क्योंकि वो नहीं चाहते थे कि जो मुसलमान हैं वो अंग्रेज़ों और हिंदुओं के मातहत ज़िंदगी गुजारें। हिंदुओं की अददी बरतरी और अंग्रेज़ हुकूमत की बेपनाह ताकत मुसलमानों को पाकिस्तान बनाने से ना रोक सकी। हिंदुओं की अददी बरतरी, अददी यानी तादाद में वो ज़्यादा थे हिंदू वहाँ पर, और अंग्रेज़ हुकूमत ये तादाद में ज़्यादा थे, और अंग्रेज़ हुकूमत यानी जो 1857 के बाद बरसर इक़्तिदार आए थे, ये बेपनाह क़ुव्वत के हामिल थे, और ये चीज़ें मुसलमानों को पाकिस्तान बनाने से ना रोक सकें, चूँकि कायद आज़म अपने मौक़िफ़ पर डटे हुए थे कि लेकर रहेंगे पाकिस्तान, बन कर रहेगा पाकिस्तान। इसलिए इनका कोई हरबा भी कायद आज़म की राह में हायल ना हो सका। इसकी वजह इस्लाम से मुसलमानों को वाबस्ता होना था। अब क्या चीज़ इन मुसलमानों को ताकत बख्श रही थी? दीन इस्लाम। ये दीन इस्लाम से जुड़े हुए थे, इसलिए इनकी ताकत में बेपनाह इजाफा हो रहा था। कायद आज़म इस्लाम की सरबुलंदी और मुसलमानों के तहफ़्फ़ुज़ के लिए मुसलसल कोशां रहे। कायद आज़म इस्लाम की सरबुलंदी यानी कायद आज़म चाहते थे कि इस्लाम हर सूरत में जो है वो बुलंद तरीन मुकाम हासिल करे, और मुसलमानों का तहफ़्फ़ुज़ भी साथ साथ जारी रहे, और इसके लिए वो मुसलसल कोशिश करते रहे, और मुखालफतों के पहाड़ भी उनका रास्ता ना रोक सके। ज़ाहिर है कांग्रेस ख़ास तौर पर हिंदुओं ने और अंग्रेज़ों ने इनकी राह में बहुत रोड़े अटकाए, बहुत सी मुखालफतों का सामना करना पड़ा, लेकिन कायद आज़म ने अपनी जान की परवाह ना की और डटे रहे, और आखिरकार पाकिस्तान बना लिया। मुस्लिम कौम अपने अजीम कायद की सरबराही में अपने आप को एक मजबूत और भरपूर कौम साबित किया। अब ज़ाहिर है जब इनका लीडर जो है वो इतना बहादुर था और इतना दलेर था कि इसने किसी भी मुखालफतों के पहाड़ को जो है अपने लिए ना कुछ समझा और डट कर इनका मुकाबला किया, और सीसा पलाई हुई दीवार इनके सामने बन गई, तो फिर ऐसे लीडर की सरबराही में जो है कौम भी जो है बहुत इसको हौसला हुआ था, और इनके भी जज्बे परवान चढ़े थे, और इन्होंने भी पाकिस्तान बनाने के लिए बहुत ज़्यादा कोशिशें की, और मिली इत्तेहाद के ज़रिए मुसलमानों के जुदागाना कौमियत का तसव्वुर कामयाब बनाया। ये तसव्वुर नज़रिए पाकिस्तान कहलाया, और यही तसव्वुर जो है नज़रिए पाकिस्तान की बुनियाद है। प्यारे बच्चों, अगला हमारा टॉपिक है इस्लामी रियासत और अक़लियतों के हकूक़। प्यारे बच्चों, अक़लियत गैर मुस्लिम या तादाद में जो कम है, कायद आज़म ने 2 टोक अल्फाज में फरमाया था। कायद आज़म ने यानी बिल्कुल साफ़ और खुले लफ्ज़ों में ये फरमाया कि पाकिस्तान एक मजहबी नहीं बल्कि इस्लामी फ़लाई रियासत होगी। यानी पाकिस्तान ये नहीं कि हमने सिर्फ इसको एक मज़हब के नाम पर हासिल किया, इस्लाम के नाम पर हासिल किया है, तो मजहबी ममलिकत नहीं बल्कि इसमें लोगों की फ़लाह बहबूद का भी ख्याल रखा जाएगा। यहाँ गैर मुस्लिमों को मुसलमानों के बराबर दर्जा मिलेगा, और उन्होंने ये कहा था साफ़ और वाज़ेह अल्फाज में कि यहाँ पर जो अक़लियत में है यानी जो गैर मुस्लिम हैं, थोड़ी तादाद में जो हैं, उनको भी जो मुसलमान हैं उनके बराबर ज़िंदगी गुजारने के मुसावी हकूक़ दिए जाएंगे। वो आज़ाद और खुशगवार फ़ज़ा में सांस ले सकेंगे, और इन्हें बराबर के हकूक़ हासिल होंगे। रवादारी और इंसाफ के तकाज़े पूरे किए जाएंगे। बेतस्बी, रवादारी का मतलब होता है बेतस्बी यानी नाजायज़ हमायत किसी की ना करना, और इंसाफ के तमाम तकाज़ों को पूरा किया जाएगा। 11 अगस्त 1947 को पाकिस्तान की दस्तूर साज असम्बली ने आपने इस्लामी रियासत के तस्वुर की वजाहत करते हुए फरमाया। आखिरकार आपने 11 अगस्त 1947 को पाकिस्तान की जो दस्तूर साज असम्बली थी यानी कानून बनाने वाली जो असम्बली थी, आपने इसमें खुले अल्फाज में इस बात की वजाहत की कि आप इबादत के लिए अपनी मखसूस इबादत गाहों में जाने के लिए आज़ाद हैं। यानी अक़लियतों से वो ये खिताब कर रहे हैं कि आप इबादत के लिए अपनी मखसूस इबादत गाहों में जाने के लिए आज़ाद हैं। यानी जो हिंदू हैं वो अपनी इबादत खानों में, जैसे मुसलमान मस्जिद में नमाज़ अदा करने के लिए जाते हैं, इसीलिए हिंदू इस तरह हिंदू की जो इबादत गाह है वो मंदिर है, इसी तरह ईसाई चर्च में जाते हैं। तो वो कह रहे थे कि आप अपनी अपनी मखसूस इबादत गाहों में जाने के लिए आज़ाद हैं, वहाँ पर जाकर आज़ादी से आप अपनी इबादत कर सकते हैं। आपका तल्लुक़ चाहे किसी भी अक़ीदे से, यानी चाहे आप हिंदू हैं, चाहे आप सिख हैं, या चाहे आप जो है ईसाई हैं, रियासत का इससे कोई तल्लुक़ नहीं। यानी जो हमारा मुल्क होगा इसका इस बात से कोई तल्लुक़ नहीं कि आप किस अक़ीदे से तल्लुक़ रखते हैं। पाकिस्तान के तमाम शहरी मसावी हैं, पाकिस्तान में रहने वाले तमाम जो शहरी हैं वो उनको ज़िंदगी गुजारने के
جو ہے بنیادی حقوق حاصل ہے اور انہیں مساوی حقوق حاصل ہوں گے اور انہیں اسی طرح کے برابری کے حقوق حاصل ہوں گے جس طرح مسلمان یہاں پر آزادی سے زندگی گزاریں گے۔ پیارے بچوں، ویڈیو لیکچر نمبر 6 کا جو آخری ٹاپک ہے وہ نظریہ پاکستان سے آگاہی ہے۔ اس کے بارے میں میں آپ کو بتاتی چلی جاؤں کہ جو آج کی نوجوان نسل ہے اس کی اویئرنیس کے لیے ضروری ہے کہ اس کو نظریہ پاکستان سے پوری طرح آگاہ ہو۔ آج کی نوجوان نسل کو نظریہ پاکستان اور قیام پاکستان کے مقاصد سے پوری طرح آگاہ رکھنے کی ضرورت ہے۔ جذباتی رشتے اور محبت کو جاری رکھنے کے لیے ضروری ہے کہ آج کی پاکستانی قوم کو نظریہ پاکستان سے پوری طرح آگاہی دی جائے۔ یعنی اگر آپ جذباتی رشتوں کو قائم رکھنا چاہتے ہیں اور ملک سے محبت کرنا چاہتے ہیں تو ضروری ہے کہ جو پاکستانی قوم ہے، خاص کر جو نوجوان نسل ہے، ان کو اس بات سے پوری طرح روشناس کیا جائے کہ نظریہ پاکستان کیا تھا، پاکستان کو کس نام پر ہم نے حاصل کیا تھا اور اب ہم نے آگے جا کر کیسے اپنی زندگیوں کو گزارنا ہے۔ انہیں اس عظیم تحریک سے آگاہ کیا جائے جو پاکستان کی تخلیق کے لیے برصغیر میں چلائی گئی۔ عظیم تحریک یعنی کون سی عظیم تحریک تھی؟ تحریک پاکستان، جو ایک الگ خطہ حاصل کرنے کے لیے، پاکستان بنانے کے لیے انہوں نے ایک تحریک شروع کی تھی، اس کے بارے میں انہیں بتایا جائے جو پاکستان بنانے کے لیے برصغیر میں شروع کی گئی تھی۔ پاکستان کے عوام کو مضبوط اور متحد رکھنے کے لیے ضروری ہے کہ انہیں نظریہ پاکستان کی اہمیت اور تحریک پاکستان کے رہنماؤں کی قربانیوں کا پوری طرح علم ہو۔ یعنی پاکستان کے جو لوگ ہیں ان کو آپس میں جوڑے رکھنے کے لیے یہ بات بہت ضروری ہے کہ انہیں نظریہ پاکستان کی اہمیت سے روشناس کرایا جائے اور تحریک پاکستان کے حوالے سے جن ہمارے عظیم رہنماؤں نے بہت سی قربانیاں دی ہیں، جیسے قائد اعظم محمد علی جناح، سر سید احمد خان، علامہ محمد اقبال، مولانا عبدالحلیم شرر اور اس طرح کی بہت سی شخصیات ہیں جنہوں نے دن رات ایک کر کے بہت زیادہ قربانیاں دے کر اس وطن کو حاصل کیا ہے، تو ان کے بارے میں بھی نوجوان نسل کو جو ہے علم ہونا چاہیے۔ ملک بھر میں زبان، علاقہ اور صوبوں کی سطح پر نفرتوں کے خاتمے کے لیے نظریہ پاکستان سے دلی لگاؤ پیدا کرنا ضروری ہے۔ اب پورے ملک میں زبان، علاقہ اور صوبوں کی سطح پر جو نفرتیں ہماری آپس میں ایک دوسرے کے ساتھ ہیں ان کو ختم کر دینا چاہیے، کیونکہ ہم تمام مسلمان ہیں، جو مسلمان ہیں وہ آپس میں بھائی بھائی ہیں اور بھائیوں کی جو نفرت ہے وہ اگر آپس میں یہ نفرت پلے بڑھے تو پھر یہ تباہی اور بربادی کا ذریعہ ہوتی ہے۔ اس لیے ہمیں چاہیے کہ ہم آپس میں پیار اور محبت سے رہیں اور اس محبت کو جاری رکھنے کے لیے ضروری ہے کہ ہم نظریہ پاکستان سے پوری طرح آگاہ ہوں اور ہمیں پتہ ہونا چاہیے کہ ہم نے اس پاکستان کو کس نظریے کے تحت حاصل کیا۔ پیارے بچوں، امید ہے کہ یہ جو لیکچر ہے آپ کو اچھے طریقے سے سمجھ آ گیا ہوگا، آپ نے اس کو اچھے طریقے سے یاد بھی کرنا ہے۔